इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. High court ह छत्तीसगढ़ प्राइवेट स्कूल मैनेजमेंट एसोसिएशन के पक्ष म सुनाइस एक फैसला। कोर्ट ह प्रदेश के निजी स्कूल म पाठ्य पुस्तक निगम के किताब के बजाय अगर कोई दूसरा किताब भी चलाही, त ओखर खिलाफ नइ होय कोनो कार्रवाई। पेंड्रा के नाबालिग संग बिहाव के झांसा दे अपहरण कर लगातार 8 दिन तक दुष्कर्म के मामला म कोर्ट ह आरोपी ओम प्रकाश नेताम ल एडीजे कोर्ट ह सुनाइस उम्र भर कैद के सजा। पुलिस विभाग म नियुक्ति ल लेके अनोखा मामला आइस आघू। करगी रोड कोटा निवासी पीयूष प्रजापति ह एसपी ऑफिस जाके फर्जी नियुक्ति पत्र लेके ज्वाइनिंग के कहिस बात। स्थापना शाखा के प्रभारी वैष्णव के लिखित रिपोर्ट म फर्जी नियुक्ति पत्र धारक पीयूष प्रजापति के खिलाफ धोखाधड़ी के मामला करे गइस दर्ज। ईडी के खिलाफ कांग्रेस पूरा देश भर म करिस प्रदर्शन। रायपुर के अंबेडकर चौक म पीसीसी चीफ मोहन मरकाम के नेतृत्व म कांग्रेस नेता मन करिन धरना प्रदर्शन। धरना के बाद कांग्रेसी नेता राजभवन कति कूच कर राज्यपाल ल राष्ट्रपति के नांव सौंपिस ज्ञापन। महासमुंद जिला म स्थित बागबाहरा के एसडीएम कार्यालय म एक बाबू के रिश्वत लेहे के मामला आगू आए के बाद घूसखोर बाबू ल कर देहे गए हे निलंबित। बाबू के किसान से डायवर्सन के नाम म 20,000 रुपया के मांग करत वीडियो होए रहिस वायरल। सीएम भूपेश बघेल ह करिस बड़का घोषणा। सम्मान समारोह के कार्यक्रम म ऑपरेशन राहुल म शामिल लोगन के करे गइस सम्मान। संग म ये भी घोषणा करिस के ए दारी फेर सबो लोगन के राज्योत्सव म करे जाही सम्मानित। पखांजूर म मक्का व्यापारी कति ले 600 किसान से 7 करोड़ रुपया के ठगी मामला म 3 दिन के अल्टीमेटम खत्म होत ही गुरुवार के किसान पखांजूर तहसील कार्यालय म होए लगिन इकट्ठा। किसान अपन मेहनत के हक के कमाई वापस पाए के उम्मीद से पहुंचिन तहसील। बता दन के एला लेके पाछू दिन किसान मन करे रहिन चक्का जाम। कांकेर नारायणपुर सरहद के सड़क ऊपर अंतागढ़ से नारायणपुर तक स्टेट हाईवे के चौड़ीकरण के मांग ल लेके सैकड़ों ग्रामीण मन के प्रदर्शन हे जारी। ग्रामीण पाछू 5 दिन ले रावघाट भैंस गांव चौराहा म देवत हे धरना। नाराज ग्रामीण मन शुक्रवार के सड़क म चक्का जाम के देहिन चेतावनी। अउ छत्तीसगढ़ म मानसून के राह देखइया लोगन बर हे राहत भरे खबर। छत्तीसगढ़ म होइस मानसून के एंट्री, मानसून पहुंचिस दुर्ग। एक दू दिन म पूरा छत्तीसगढ़ म सक्रिय होए के हे आसार। बता दन के छत्तीसगढ़ म आमतौर म 10 जून के बस्तर म मानसून के होत रहिस दस्तक।